ओम श्री दुर्गाय नमः. नमो दैवे महादैवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मतां रौद्राय नमो नित्याय गौरै धात्रे नमो नमः. ज्योतिस्नाय चेन्द्ररूपिणे सुखाय सततं नमः. कल्याणे प्रणतां वृद्धे सिद्धे कुर्मो नमो नमः. नैर्ते भूभृतां लक्ष्मी शर्वाणे ते नमो नमः. दुर्गाय दुर्गपाराय साराय सर्वकारिण्ये ख्याते तथैव कृष्णाय धूम्राय सततं नमः. अतिसौम्यातिरौद्राय नतास्तस्यै नमो नमः. नमो जगत्प्रतिष्ठाय दैवे कृते नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शुद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. इन्द्रियाणाम् अधिष्ठात्री भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं तस्य व्याप्तिदैवे नमो नमः. चितिरूपेण या कृतस्मेतद् व्याप्स्थिताय जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतासुरेमपूर्वमभीष्टश्रया तथा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा न शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्रायणि वहन्तु चापदा. या साम्प्रतं चोददैत्यातिपितैरस्माभिरीश च सुरनैर्मस्यते या च स्मृता तत्क्षणमेव हन्ति नः सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः. ॐ श्री दुर्गायै नमः.